जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो और हमू मन बहुत बढ़िया हन। तो मैं जस्ट अभी अभी खाना खाए हूँ, ये दे, और पूरा साफ नहीं खाओ, ओखर वजह से चिल्लाथे कुछ ना कुछ, टमाटर ला होए चाहे मिर्ची ला होए, कुछ कुछ ला छांट के छोड़ दे रहिथों। अउ अम्मा खाथे ना, तेन थारी ह एकदम साफ रहिथे भाई। धोए मांजे बरोबर। देख, देख ले भाई, दे, अइसने खाथे, दे, कुंदरू आलू अलग छूट हे, भात अलग छूट हे, एमा दाल छूट हे। अरे है, हमर गांव देहात के बेटी बेटा हो, चरौटा भाजी हे। हे, अइसने छोड़ के खाथे कुकरी बरोबर। तभे एकर देह नहीं आवे, देख ना, अइसने हवय एकर पतली। मोर मोबाइल ह कैसे पता नहीं धूप-छाँव, धूप-छाँव होत रहिथे। बनवाए पड़ही लगत हे। ये टिकली कैसे बार-बार गिरत हे दे, फेर गिर गए। चोट नहीं गिरी, ये देख, ये चल का ले। रोटी खाएन तभी नहीं स्नान दे, हम जात हन स्नान दे। ई मन नहीं नहाए, मैं नहा लिए हूँ, खा भी लिए हूँ। चिंटू सोवत हे अभी। चरौटा भाजी, कुंदरू आलू, दाल बने हे। अभी लगत हे नींद। अभी टाइम का हो हे? 10:15 हो हे, नहीं, 11:15 हो हे, 11 बज के 15 मिनट। रात भर लाइट नहीं रहिस हे, अउ अभी नहाए खाए के बाद में नींद तो आए लगथे, नींद नहीं पड़े रहे त नहाए से पहली तो नहीं आवे, लेकिन नहाए के बाद में आए लगथे। रात भर लाइट नहीं रहिस हे, अम्मा धुकत रहिस हे, ओकर बाद मैं धुकत रहे, ऐसे करके पारी पारी धुकत रहे हैं चिंटू ला। वैसे तो मैं, मोर नींद पड़ जाती चोतका पान में, मौसम वैसे ठंडक रहिस हे, हल्का से पानी गिरत रहिस त, लेकिन अब लइका जाथे त धुके ल पड़त रहिस हे, मच्छर भी रहिस हे, त खैर मच्छर बर तो अगरबत्ती जलतेच रहिस हे, लइका जात ल धुके ल तो लगबेच करही। बरसात में तो गाँव देहात में ज्यादा लाइट गोल करथे। बहुत लाइट गोल होथे सही में। एक कनिक पानी, मौसम बस थोड़ा से खराब होय ना, पानी गिरे लाइक तहने लाइट ह तुरंत गोल, त रात भर लाइट नहीं आए रहिस हे। फिर सोहूँ मैं ह जात हूँ। अउ कहिथे ना, दुख ले बढ़ के भूख, अउ भूख ले बढ़ के नींद। कतको बड़े दुख रही तभो ले आदमी खाए पिए ल नहीं छोड़े। अउ भूख लगत रही एती, नींद आए लगही ना त आदमी खाए भी छोड़ दिही, लेकिन सोना जरूरी रहिथे, है ना? सही है। हाँ, हाँ। उसने अभी नींद लगत हे, अभी मन नहीं नहाए हे ना, त इमन हे ते बैठे बैठे हे। अउ नहाएन खाएन दे तहन देखबे, इमन 5-6 बजो दिही। नानू हर तो अउ टाइम के पता नहीं पाए। अब स्कूल खुल गए बेटी बेटा हो, गुरुजी आज स्कूल गिस हे, 16 तारीख के था, त ओकर बर सब्जी रोटी तैयार करिन हे, त हमू मन खा खा के बैठे हन सब्जी रोटी। अब नहाए के मन नहीं लगत हे। टाइम ला देखत हे सब झन, इतका बजे नहाबो कि नानू कै बजे नहाहूँ कहेस नानू तैं ह? 12-1 बजे। 12-1 बजे नहाहूँ कहत हे, अउ 1 बजे खाहूँ कहे धुन 2 बजे? 2 बजे। 2 बजे खाहूँ कहत हे। अब मोर तो हो गए भैया खाना पीना, टाइम टेबल से खाए पिए ल पड़थे, लइकोरी आदमी है ना। चिंटू अभी सोए तो जात हूँ, थोड़ा बहुत सोए ल मिल जाही, नहीं तो उठही, ओकर बाद बिल्कुल नहीं लाइट गोल रहिस हे त टेप नल नहीं चालू करे ना, तो टेढ़े ल परत हे, तेकर से प्यार नहीं स्नान रखे, ढेर में बैठे बैठे। टेढ़े ल तो परबेच करही। त अभी एतके बातचीत करबो है ना, बाकी के बात बाद में करबो। अभी 5:52 हो गए हे, अउ मैं अउ चिंटू फेर अउ अभी 5:52 हो गए हे, मैं अउ चिंटू हमन 2 बजे के उठे हन। लाइट ह फेर गोल हो गिस हे, नींद नहीं पड़िस हे। वही आधा आधा घंटा या फिर 1 घंटा सोए होबो, है ना बेटा? पानी। पानी, हाँ। देखा कतका मस्त ब्लॉगिंग करत हे चिंटू। का करने वाला हस बता दे। पानी। पानी पीने वाला हस। अउ पूरा धुंधला धुंधला आप मन ला दिखत होही, धुआं निकलत, पता नहीं काखर इहाँ धुआं आथे। छानही वाले घर म धुआं निकलथे ना, आगी वागी बारथे, त ओकर वजह से पूरा सबके घर म आसपास के पूरा फैल जथे। अभी मैं ह चिंटू ला तैयार करहूँ, एला नहवाने वाला हूँ मैं ह। पूरा गर्मी आ जाथे है, गर्मी है। पहली चिंटू ला तैयार कर दऊँ, ओकर बाद फिर मैं तैयार हूँ। गर्मी में दू पइत नहवा देथंव एला। बेटा अउ चिंटू दोनों खेलत हे अभी। नहाबे बेटा? ले तो तैं ह ब्लॉगिंग कर। नमस्ते कह दे बेटा, नमस्ते सिखाए है ना? हाँ, नमस्ते बोल ना मुंह से भी। हैं? सर्दी आ गई है। ए बला, आ जाओ, आ जाओ। ये हाँ। खात रहते ने बरन ना उधर दिसे, फिर वही खा लिस चिंटू हा। तोला नहीं देसे? दिसे। तो खा ले तुम। तुम खा ले। समझ नहीं आथे नहवा के मत नहवा, लेकिन फिर भी नहवा देथंव। गर्मी ह भी। का खाए बेटा? चल, गुड़। तो चिंटू सीधा तैयार होही, ओकर बाद फिर मिलबो, है ना? ए दे, चिंटू नहा के आ गे। हाँ चिंटू, कहाँ? नहीं, अब नहीं नहा बेटा, हो गे बस एतके। त एला मैं पोंछ पाछ के, है ना बेटा, तैयार कर दे। नहीं नहाए, अब एतके नहाथे, चल। Monkey, monkey, monkey. हाँ बेटा। हाथी राजा, हाथी राजा ना। हाथी। चुन चुन करती आई चिड़िया, दाल का दाना लाई चिड़िया। चिड़िया रानी को भूख लगी तो मूंग की दाल पकाएगी। हाँ, दाल पकाएगी, दाल पकाएगी, कौआ रोटी लाएगा, तुझको वो खिलाएगा। बंदर भी आया, चूहा भी आया, हाथी भी आया, मोर भी आया। चुन चुन। चलते चलते मिलेगा भालू, हम बोलेंगे नाचो कालू, नाचो कालू, नाचो कालू। अउ भालू ढोल बजाएगा और फिर चिंटू भैया नाचेगा। सीधा दिल्ली जाऊंगा, तेरी दुल्हनिया लाऊंगा। श्वेता ला ना, जा ना खेलबे, चला जावा खेल। हाँ, खिलौना में मैं तैयार होके आत हूँ। खेल, हाँ, दोनों झन। मैं तैयार हो गया हूँ। और चिंटू हा बाहर नहीं गए खेले ला, ओहा पढ़े ल बैठे हे दे। हाँ, पढ़ बेटा, हाँ। हाँ। का का सीखे चिंटू? मम्मा। मम्मा सीखे? अंगूर। ले, अंगूर तुमन पढ़ा, हैं? अंगूर खा। एती सब्जी चढ़ा हे नानू, अउ भात ला पसा दिए हे। का का सब्जी बनत नानू? झुनगा आलू अउ भूंजी, समुद्री भूंजी। भूंजी बनात हे। लाइट गोल हो जाथे ना, त हमर एती बर जल्दी खाना बन जाथे गाँव म। ए बेटा, पानी हो मामा, आवा खेलहा, आवा बाहर में। अभी यही मैं अंगना में थोड़ा से टहलहूँ, नानू आ जाही, ओकर बाद फिर ऊपर में जाबो। श्वेता चिंटू ल घुमाए लेगे, तब तक मैं बिस्तर ला लगा दे रहिथंव। अभी खाली हंव त चिंटू सोए के टाइम हो जाही, त फिर जल्दीबाजी हो जाही, तभी आराम से मैं बिस्तर ला लगा देथंव। मैं बिस्तर लगा लिए हंव, ए दे। अउ ए रहिस चिंटू के बिस्तर, एक कथरी, कथरी के नीचे में रखे हंव पन्नी। ए दे फेर चढ़त हे, देख ले। बाहिर से आत हस बेटा, उसने चप्पल पहिन के तह चढ़त हस बिस्तर म, है ना? चिंटू सुसु कर देथे ना, ओखर वजह से नीचे में पन्नी रखे हंव, ऊपर में कथरी बिछा दिए हंव। हर बार डायपर पहिनाना सही नहीं रहे, मौसम देख के पहिनाया जाथे, है ना बेटा? तोड़ दिया, तोड़ दिया। तो मौसम देख के ही मैं पहिनाथंव एला डायपर, हमेशा नहीं पहिनांव। बस थोड़ा से, हाँ भाई, रात के चेक करे ल पड़थे, अउ सुक्खा में सोवाए ल पड़थे। तो एला मैं खेला, अम्मा एला दे के गइसे खेलाबे कहिके। अम्मा चिमनी म माटी तेल भरत ना, ए देखर मामी एला डरुहात हे, ते डर्रावत हे। कहाँ गए मामी? बोले, चिंटू डर्रा गए। गोलियात हे। दिन भर एती तेती, रात के जाए कती। एला हमेशा संझा या फिर लाइट गोल होए के बाद ही याद आथे कि चिमनी म माटी तेल डालना हे कहिके। अउ अभी ये समय होथे 6:30, अम्मा भी माटी तेल डालत हे। डबल लाइट गोल होवत हे, त चिमनी बिना तो गुजर चले नहीं। माटी तेल चिमनी रखे चाहे दे, बहुत दिन के चिमनी अंधियार परत हे, सब कतका कन भर गे तो दिखे नहीं। जतके पुराना चिमनी ओतके अच्छा। करिया करिया दिखत हे ना। जब नहीं भर देत रहूं, भर देत रहूं, तहाँ भल भल तेल गंवा गई, नहीं ये ज्यादा कन। देखी, दुरिहा से देखबे त दिखथे, अउ आने बनवा लेबे न त चिमनी। अभी दिहा तक आहे आधा आधा, आधा से थोड़ा सा कम हे, मोला दिखत हे। हाँ, तोर उंगली हे उहें तक हे। दिहा तक? हाँ। तो छोटे से मेंढक रे। मेंढक। सब कुछ ला चिंटू ह एच म छुपा के रखथे। एखर अड्डा हे छुपाए के। का छुपाएस बेटा, दिखा। कोई भी सामान ला निकाल के लाही, तहाँ ले इही मेर छुपा देथे, चाहे मोबाइल हो, चाहे कुछ भी। ये दे, हमार मैया आ गई। तीनों चिमनी लेके संग धरे। एक कोई फेर लाथे, एक कोई फेर लाथे, तीन कोई रहिथे। तेखर लेके पे रहेंगे। तेखर लेके पे धर डरे। अउ हाथ ले छूटही ता? नहीं छूटे। मोबाइल देखे के चक्कर में मस्त तिरिया खड़े थे दीवाल में चिपक के ले। अभी 7 बज गए हैं। अभी बाहर में वैसे अंधेरा तो नहीं होहे, लेकिन अभी देखबो जाबो कि नहीं छत में। नानू अभी तैयार होथे, ओकर खाना बन गे। तब तक मैं सोचे मैं थोड़ा से बात कर लेथंव आप मन तीर। आज 16 तारीख के आज मोर वीडियो जाना रहिस हे, मैं बना के रख ली हूँ। आप मन देख चुके रहिहा वो वाले वीडियो ला, लेकिन पता नहीं आज, पता नहीं नेट के का प्रॉब्लम हे मोर मोबाइल में, चलबे नहीं करत हे नेट ह, नहीं डलिस आज वीडियो। अब ये वाले वीडियो ह एक दू दिन के बाद ही जाही, तब तक मोर एक झन सब्सक्राइबर के बर्थडे निकल चुके रही के वही दिन रही, मोला नहीं पता, काबर के पता नहीं मोर वीडियो में कुछ भी होत रहिथे, डले नहीं समय में, कुछ कुछ प्रॉब्लम आ जाथे। 19 तारीख को है हमर सब्सक्राइबर के बर्थडे, नमिता साहू जी। बहुत बहुत बधाई आप मन ला, आप मन के जन्मदिन के बहुत बहुत गाड़ा गाड़ा झारा झारा बहुत सारा बधाई। भगवान के आशीर्वाद आप ऊपर हमेशा बने रहें, भगवान आप मन ला खुश रखे अउ स्वस्थ रखे। एक दिन बचथे ना, मतलब जैसे कल बर्थडे है त आज बता दे करा, एक दिन पहली बोले करा, ताकि मोला आसानी होए। अगर मैं वीडियो बनात हूँ तो वो बीच में मैं बोल पाऊँ। ओती दिया बत्ती लगात हे नानू ह। मैं अपन एक सब्सक्राइबर के नाम लेना चाहत रहेंव, लेकिन वही बात है, बहुत खोजत हूँ वाले कमेंट ला। मैं हाँ स्क्रीनशॉट लेके भी नहीं रख पाए हूँ, रख लेना रहिस मोला। मोला बहुत अच्छा लगिस हे वो वाले कमेंट ह। हमर सब्सक्राइबर बोलत हे कि जीतू के जाए के बाद में आप मन उदास मत होए करा दी, मैं भी तो आर्मी वाइफ हूँ, मतलब ऐसे बोल के। तो मोला बहुत अच्छा लगिस हे कि आप मन मोला समझाए हा। कुछ झन अइसने रहिथे जेकर पति मन ह बाहर में जॉब करत हे, उमन ला अकेला रहे पड़थे कभी कभी। तो बहुत अच्छा लगिस मोला आप मन के कमेंट ह। अगर ये वीडियो ला आप मन देखत हो तो आप मन अपन नाम जरूर बताहा मोला। अब मैं फिर से कोशिश करत हूँ कि मैं डेली व्लॉग बना पाऊँ। तो आप मन अपन मया दुलार बनाए रखा है। ये दे आ गए नानू, आशीर्वाद ले ला, खुश रही, मस्त रही, सदा सुहागन रही। अउ भतीजा होए। भतीजा होए, भतीजिन होए, है ना? है ना अम्मा? होए। का होए? नाती। नाती? अउ नतनी? नतनी बाद में। बाद में? एक भाई आना चाहिए ना, एके संग स्कूल जाही, एके संग तो खेली। तैं नाती नतनी में फर्क करथस का? फर्क नहीं करा, एकर राखी बंधई अभी आही त कोई बात नहीं है, बाकी मैं बेटा मांगता हूँ पहले। अच्छा हाँ, बेटा के बात निकल गया तो मैं बतात हूँ। मोरो दरी वैसने कहे अम्मा, हाँ, मैं हाँ चिंटू ल पेट में रहे तभो कहे, का कहे अम्मा? मोर बेटी ला बेटा देबे शंकर भगवान माता पार्वती कहा, अउ अभी भी कथा मोर बहू ला बेटा दे देके। अउ एहू ह पेट में जब रहिस मोला ना, तभो कहे, है ना अम्मा? हाँ, मोला बेटी लइका मत देबे, बेटा देबे कहा, त भगवान ह एक बेटी एक बेटा धरा। हाँ, मोहिल पहली भेज दी भगवान ह। त काबर कहे तो इसने है बता दो। बने बने ससुरार मिल जाथे, सास ससुर आदमी त बने बने रथे, बेटी बेटा हो तकलीफ पाथे ना, त बेटी के दुख नहीं सहावय, तेकर सेती बोला हूँ। अब मैं भुक्तभोगी हूँ, तेकर हाँ। बहुत दुख तकलीफ सहे हे अम्मा हा, ओखर वजह से बोला है, हाँ। तो कमेंट रहिस हे कि चिंटू ल मैं है ना, ओ दिन पापा नहीं, पापा बोलिस धुन का, तो मैं डैड ऐसे कहवा दे हो ना, त डैड नहीं, पापा बोले जाथे, ऐसे कही कहाथे। तो मोला फिर एक चीज याद आ गिस हे, अपन वाले बात ह। भाई, पहली तो मैं बोलना चाहूँ कि आदमी ला जेन मन पड़थे, तेन कहवाथे, है ना? जरूरी नहीं है कि बाबू बोलाए, कि पापा बोलाए, कि डैड बोलाए, के दादा बोलाए। हाँ, के दाई दादा बोलाए। वो अपन अपन मर्जी है, जेन चीज अच्छा लगथे, वही चीज कहवाथे। महू हा बचपन में, मैं अपन बाबू अउ अपन कहानी सुनाहूँ, है ना? त सुनाबे अम्मा? तही बता। हाँ। नहीं, लेन बता, तै ज्यादा जानबे। मैं सुने सुनाए बात ल मैं बतात हँव, मोर बचपन के चीज याद थोड़ी रही। पहले सब होइस मोर संतोषी है ना, तो जब बोले बताए बर होइस, त पापा कहे ल धरिस। त हमर पारा परोस के मन के, लइका मन के सुन के। हाँ, पारा मोहल्ला के सुन के, त हमर इहाँ गुरुजी ह शर्मा गे कि हमन अभी ओ समय नौकरी नहीं पाए रहिस हे, त पारा मोहल्ला के लइका मन के ला सुन के पापा बोलत हे, "मोर बेटी ह त मोला अच्छा नहीं लागत हे, हमन मेहनत मजदूरी करइया हन, बेटी बड़े आदमी के लइका मन पापा बोलथे," अइसे। हाँ, ओला मतलब भले नहीं बोला है, लेकिन ओला ऐसे लगिस हे कि बड़े आदमी टाइप के है सास, वैसे पापा वाले शब्द है। ओ समय मेहनत मजदूरी खेती किसानी करत रहे। अब घर में बैठ के खाता। अब घरे में रहता, महूँ जाओ, खेत खार में कमाए। मोर सुरता म अम्मा खेत जात रहिस हे। पापा वाले शब्द ह ओला बड़े आदमी मन ही बोलथे, ऐसे मतलब बड़े आदमी के एहसास दिलावय। त हमन मेहनत मजदूरी करइया हन, गरीब हन, त पापा वाले शब्द ह थोड़ा से अच्छा नहीं लगे कहिके बाबू कहवाए लगिस, तब ले हमन ह बाबू ही कहिथन। अउ अब हमन खुद पापा कहिबो ना, सब झन पापा कहिथे कहिके शर्मा के अगर हमन अब पापा कहिबो ना, तब हमन नहीं कह सकन, हमला लाज लगही। आज जेन कहत रहिबे बचपन से ना, तेने चीज कहिबे त अच्छा लगथे। बेटी बेटा मन नहीं कहय, बहू अउ दमाद ह जरूर कहिथे पापा कहिके, तो वही कथे। जेला जेन मन तेन कही, कोई दबाव नहीं है। ए दे नाना आगे। कहाँ गे रहे नाना? कहाँ गे रहे? कहाँ गए रहे? हाँ? कति ले आत हस? ए, कोला कति ले। हाँ। दरवाजा लगा के गए रहे। दरवाजा लगा के ऐसे बारी कोती के नाना, हाँ। अउ कुछ बोलबे नाना? अउ का बोले? जय राम। जय राम कहिए, कोई बात नहीं। मैं डैड अउ मम्मा कहवाथंव, मोला अच्छा लगथे। हन चिंटू? सीख घलक गे। लइका मन के सुन के कोनो बेर दीदी, फूफा, का का बोलत रहिथे, अउ महू ला कोनो बेर लइका मन के संग दीदी कहिथे, अउ नानू ला कभी कभी भाभी भी बोलथे, हन नानू? त मोला अच्छा लगथे, मैं ह ना डैड अउ मम्मा कहवाथंव। मोला अउ बुआ कथे, मोला बुआ कथे, अउ गुरुजी ला फूफा कथे समय म लइका मन के संग। हाँ। त लइका मन सुन के बहुत जल्दी सीखथे। देख लो आप मन बाहर ला, एतका पन अंधेरा हो गे हे, 7 बज गे हे, अउ अभी हमन ला जाए के मन नहीं होथे छत म, काबर के चिंटू ला साथ म रखे ल पड़ही, अउ एतका टाइम नहीं निकालन हमन बाहर म, यही में टहलबो। सब झन एदे खाना खावत हे। मैं चिंटू सोआ के आए ना, अभी तो मैं, हाँ, जल्दी से खा। नाना मेर पूछबो, नाना का सब्जी खाइस हे? का सब्जी? का सब्जी खाइस नाना? आलू और मटर। हाँ। जान डारिस। एक बैठ के सब्जी नहीं जाने। हमन खाना खा लीन, ओदे चिंटू भी उठ गए। अभी मोर मोबाइल में चार्जिंग फेर नहीं रहिस, त अम्मा कहिथे चार्जिंग चढ़ा ले, फेर कहूँ लाइट गोल हो जाही त कहिके, त मैं चढ़ा रहे हूँ अभी अपन मोबाइल ला चार्जिंग, लेकिन वीडियो के एंड नहीं करे हँव ना, ओखर वजह से मैं हा मोबाइल ला फिर से निकाल के ले आए और अभी चढ़ा दूँ, है ना अम्मा? बाहिर में एकदम बिजली आत हे, रात के हो सकत हे पानी गिर सकत हे ना। हाँ, रात कन गिरही पानी। 10:30 हो गए, अब सोए के टाइम हो गए। अब हमला देवा विदा, अपन आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।